बलरामपुर जिला के गजाधरपुर पंचायत म नवा साल के मिलन समारोह म विधायक उद्धेश्वरी होइन शामिल। किहिन कि गांव के विकास बर हर संभव प्रयास रही जारी। बलरामपुर जिला के कुसमी मंडल म ग्राम पंचायत गजाधरपुर म नवा साल के मिलन समारोह के आयोजन करे गिस, जेमा मुख्य अतिथि के रूप में सामरी के विधायक उद्धेश्वरी पैकरा मौजूद रहिन। ए मौके में विधायक के कहना रहिस कि क्षेत्र के विकास बर ओहर लगातार प्रयास करत हे और जनता से चर्चा करे के बाद जौन भी उनकर मांग हे, ओकरे अनुसार विकास के कार्य ला रूपरेखा दे करके अंतिम अनुमोदन करे जात हे। उनकर ये भी कहना रहिस कि ग्राम पंचायत गजाधरपुर म नवा साल के सेती जौन भी लोगन मन के उत्साह हे, उमंग हे, मांग हे, ओला ध्यान दे के पूरा करे जाही, जेखर से ए साल में गांव के ज्यादातर समस्या के समाधान आसानी से हो सके। यह नव वर्ष 2025 का मिलन समारोह आज यहाँ पर रखे हैं और मैं तो मिलन समारोह में हमारे जितने क्षेत्र सामरी विधानसभा के सभी कार्यकर्ताओं का, सभी क्षेत्रवासियों के लिए कहना चाहूँगी कि हमारे क्षेत्र के लोग हमेशा खुशी रहें, समृद्धि की ओर बढ़ें, विकास की ओर बढ़ें और हमेशा खुशी रहें, यही मैं ईश्वर से मनोकामनाएं करना चाहती हूँ। ए मौका में उद्धेश्वरी पैकरा के संगे संग विधानसभा क्षेत्र के प्रभारी अंबिकेश केसरी घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।